अऊज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अज़ीज़ तलबा व तालिबात, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। हमारा मौजू है मरसिया, जो मिर्ज़ा सलामत अली दुबैर ने लिखी है। उन्वान है हज़रत अली अस्कर रज़ियल्लाहु ताला अन्हु के लिए पानी मांगना। आज हम उसके सवालात करने जा रहे हैं। 3 सवाल हम पिछले वीडियो में बयां कर चुके हैं। आज चौथा सवाल है, मिर्ज़ा सलामत अली दुबैर की हालात ज़िंदगी और मरसिया निगारी पर एक तारुफ। मिर्ज़ा सलामत अली दुबैर का पूरा नाम मिर्ज़ा सलामत अली और दुबैर तखल्लुस है। मिर्ज़ा सलामत अली के वालिद का नाम मिर्ज़ा ग़ुलाम हुसैन था। मिर्ज़ा सलामत अली 29 अगस्त 1803 को दिल्ली में पैदा हुए। बचपन ही में अपने वालिद के साथ लखनऊ चले आए। मिर्ज़ा बहुत ही ज़हीन और काबिल थे। बचपन में ही मुहर्रम की मजालिस में मरसिए पढ़ते थे। मीर मुज़फ़्फ़र ज़मीर की शागिर्दी में शायरी का आगाज़ किया तो 1875 ईस्वी 7 मार्च को इस जहां फ़ानी से इंतकाल कर गए। इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। अब उनकी अदबी खिदमात के बारे में। मिर्ज़ा दुबैर ने अपनी 72 साल ज़िंदगी में 3000 मरसिए लिखे, नवहा और सलाम के बगैर। उन्होंने बगैर नुक्तों के एक कलाम भी लिखा है, मरसिया कलाम लिखा है, जिसमें उन्होंने किसी नुक्ते का इस्तेमाल नहीं किया है और उस कलाम में उन्होंने अपना तखल्लुस अतारुद रखा। एक अंग्रेज़ मुसन्निफ फ्रांस डब्ल्यू पर्ची लिखता है कि मिर्ज़ा दुबैर जैसा मुकम्मल मरसिया निगार पैदा हो नहीं सकता। मरसिया निगारी के अलावा उन्होंने यानी मिर्ज़ा दुबैर ने नवहा खानी, सलाम, रुबाइयात, कतात और गज़लियात भी लिखी हैं। गज़लों के असलूब मिर्ज़ा असदुल्ला खां गालिब से मिलते जुलते हैं। अब उनकी किताबों के मुतलिक थोड़ी बहुत जानकारी। उनकी जो अहम किताबें हैं उनमें दफ्तर-ए मातम, रुबायात दुबैर, अब्वाबुल मसाइब और मुसहिफ़ फ़ारसी, ये हैं अहम किताबों में शामिल। इसके अलावा भी बहुत सारी किताबें उन्होंने लिखी हैं, लेकिन ये अहम किताबों में शामिल हैं। ये था मिर्ज़ा दुबैर के मुतलिक उनकी हालात ज़िंदगी और ये अदबी खिदमात के मुतलिक। तो अब आते हैं 5वें सवाल पर। 5वां सवाल है, सियाक व सबाक और शायर का हवाला देकर इस बंद की तशरीह कीजिए। बंद है, ये कौन बेज़ुबां है, तुम्हें कुछ ख्याल है, दुर्रे नजफ़ है, दुर्रे नजफ़ है, बानबे बेकस का लाल है, लो मान लो तुम्हें कसमे ज़ुलजलाल है, यसरब के शाहज़ादे का पहला सवाल है, पोता अली का तुमसे तलबगार आब है, दे दो कि इसमें नामवरी है,
ثواب ہے۔ یہ رہا بند، میں اس کی تشریح کروں گا لیکن میں نے یہاں پر نہیں لکھی ہے۔ تو یہ بند جو ہے یہ مرزا سلامت علی دوبیر کے مرثیے جس کا عنوان ہے حضرت علی اصغر رضی اللہ تعالی عنہ کے لیے پانی مانگنا سے ماخوذ ہے۔ اس میں مرزا دوبیر فرماتے ہیں کہ حضرت امام حسین رضی اللہ تعالی عنہ اپنے 6 ماہ کے بیٹے حضرت علی اصغر رضی اللہ تعالی عنہ کے لیے پانی مانگنے کے لیے یزید کی فوج کے جو کمانڈر تھے عمر اور شمر، عمر یعنی عمر بن سعد، یہ فوجی کمانڈر تھے یزید کی فوج کے، اور شمر، تو ان کے سامنے جاتے ہیں اپنے بچے کو گود میں لے کر، اور ان سے علی اصغر کے حسب نسب واضح کرتے ہوئے فرماتے ہیں کہ کیا تم کو اس بات کا خیال ہے کہ یہ بچہ کون ہے؟ کیا تمہیں معلوم ہے؟ کیا تمہیں معلوم نہیں کہ یہ نجف کا موتی ہے؟ نجف عراق کا ایک شہر ہے جہاں پر حضرت علی کرم اللہ تعالی وجہہ مدفون ہیں۔ بے کس اور بے بس شہزادی کا لخت جگر ہے۔ تمہیں خدا کا واسطہ کہ تم میری بات مان لو اور اس بچے کی پیاس بجھانے کے لیے پانی دے دو۔ یہ یثرب کا شہزادہ، یثرب مدینہ پاک کا پرانا نام ہے، یہ یثرب کا شہزادہ علی اصغر تم سے پہلی بار سوال کر رہا ہے۔ یہ حضرت علی کرم اللہ تعالی وجہہ کا پوتا تم سے پانی مانگتا ہے، تم اس کو پانی دے دو، اس میں تمہاری شہرت ہوگی اور ثواب بھی ہے۔ یہ رہا سیاق و سواق اس بند کا۔ تو میں تمام بچوں سے یہ بتانا چاہتا ہوں کہ آپ اس بند اس بند کی تشریح اپنے الفاظ میں کیجیے۔ میں نے جو بتایا اس ویڈیو کو دوبارہ بھی آپ سن سکتے ہیں، تو آپ اپنے کاغذ پر اس کی تشریح کیجیے اچھی طرح، اور مجھے میرے واٹس ایپ نمبر پر سینڈ کیجیے گا۔ میرا واٹس ایپ نمبر ہے 9697733149، تو تاکہ میں ایوارڈ میں آپ کے مارکس بھر سکوں۔ تو امید ہے کہ کوئی بچہ چھوٹ نہ جائے۔ تو آج کا ویڈیو اختتام کو پہنچ رہا ہے، دیجیے اجازت، خدا حافظ۔